राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी असनाइयां नै, सारयां नै राम राम भाई। ठीक ठाक हो सारे मौज जोग में? तो भई आड़ै बाळक लाग रहे हैं कॉफी बनाण की तैयारी करण खातर। घूम के आए थे ना बाहर तै, तो आके इन शायद घड़ी तो आराम करया, फेर बोल्या थक गए। तो आड़ै सामान धरया है वो जणू सारा, भाई चाह बणा ल्यो चाहे कॉफी बणा ल्यो। तो बोल्या ना, चाह कोनी पींदे, कॉफी ए बणा ल्यां। तो इताकसी लागी पाणी उबाळण, कपिल बोल्या मैं कॉफी घोळ दूंगा, तो इतने यो गरम कर दे अर फेर बणा के पी ल्यांगे। कप धरे थे दो तो म्हारले रूम में धरे थे, दो इस उरले में, तो ये उड़ै तै ठा के ल्याया कपिल। अर बोल्या च्यारूं घाल के न पी ल्यांगे चाह नै, कोई सा नाटक, चाह कपिल कोनी पिया करै। कॉफी काफी तो एकाधी बर ले भी ले, वा भी उस आली बाणे आली बात कोनी कि भाई वा ही लेणी जरूरी हो, चाह नै जमा ए लेके राजी ना हो। और हम भी घाटे सी लेवां, मैं अर गुड्डी भी। इताकसी ले लिया करै दो तीन पैसे नै, बैंक बैंक में जणू बांड सी पड़ रही है कि मैं एक दो बर घरां हो ज्या, एक आधी बर बैंक में हो ज्या। अर थक्या पाछै और भी घणी हो ज्या, घणी बहुत दूर ताईं धक्के खा के आए हम। लो भाई, बाहर नै आए हाँ कि मैं काम करवा के, के बताएगी? वो तो सारा दिन हांडते मैं कमाते। ले माँ एक। एक वो भी ले लिया के मुखा। हैं? रह रह ग्याड़े चलाई जावांगे। ये जितने भी उड़ै लाग रहे थे लेणे, हम सारे हेलीकॉप्टर आले थे वो। किसने कही? तो ये पैदल वाले थे सारे। हाँ। हेलीकॉप्टर वाले कार्ड न्यारे बने हैं, वो तो आप थे टाइम चले गए लेने में, वरना जड़ै तो हेलीकॉप्टर उड़ै थोड़ा कार्ड बना के देवे हैं। आड़ै तो आपां बनवा के ल्याए, हाँ। हाँ। मैं भी न्यू करूँ, मखा आड़ै तो सारी ये दुनिया हेलीकॉप्टर में बैठे। देखिए, मखा टक्कर बाजे है। आपका नूडल्स आए आपके, और पापा का क्या आया? पापा का खाणा आया। किसमें है खाणा? इनमें? अच्छा, ओए पापा, पापा, ओए। पापा का खाना। अच्छा। हाँ। फिर आप अपनी ड्रेस तो पहनो, कब पहनोगे? अरे दादी। हाँ मन्नू। खाने के बाद। खाने के बाद पहननी है क्या? हाँ। अच्छा, दादी को तो पता ही नहीं चलता। नानी, नानी, पहले यही पहन लेते हैं, फिर खाएंगे। हाँ। अच्छा, ना श्याना लड्डू है ये तो। इसलिए नहीं पहना रही थी, कहीं मन्नू गिरा ना दे। नहीं गिराएगा मन्नू, दूर से ही खा लेगा। आप भी भूल जाते हो। नहीं गिराएगा क्या? आप भी भूल जाते हो। मन्नू गिराता ही नहीं, देखो। बड़ा हो रहा है ना मन्नू अब, हाँ। इसलिए नहीं गिराता। हाँ। सबसे सुंदर मेरा। पनीर है ये। वहां से आओ, उस साइड से। ये पनीर है। पनीर है ये। हाँ। ओए रे मन्नू। ट्राउजर रखना है फिर आपका। ओए रे मेरा मन्नू। तैयार होके आ गया। हाँ भैया, मैं भी नहावा धोई कर ली है। और इब जावांगे वैष्णो माता के दर्शन करण। अर इसे बादळ से आ जा, कई कबेरे देख दिखाऊंगे अड़ते आके दिखणा ही बंद हो जा है। तो लोअर वगैरह कंफर्टेबल कपड़े पैक करा रहे हैं। मैं लेके आया था सारे कंफर्टेबल कपड़े मेरे। फिर तू घाल भी लेंदा। इधर आओ, इधर आओ, इधर आओ। अब ये बताओ सभी को कि अब कहाँ जा रहे हैं हम? वैष्णो देवी। माता वैष्णो देवी। बोलो। माता वैष्णो देवी। हाँ, तो चलो कंघी और करवा के आओ नानी से। हैं? नानी से कंघी और करवा के आओ। कर ली कंघी तो अम्मी ने। अरे नहीं कर रखी मन्नू, मुझे तो नहीं लग्या। दादी कर रखी है। कर रखी है? हाँ। अच्छा, ये तो फिर आड़ै तो दिखे भाई न्यू की न्यू पहाड़ माता रानी का। उसकी पछीत में, मतलब होटल की में, पछीत में के साइड में लाग रही है न्यू रूम का शीशे से बड़े बड़े। तो आड़ै तो न्यू की न्यू दिखे न्यू सही, बादळां का देख ले जोर हो रहा है, कुछ भी नहीं दिखदा। और सारा मौसम सारा तो साफ पावै कती। और इस पर बादळ बेरा ना कित्ता आ ज्या, जब जी करै उस टाइम आण खड़े हों। इतने फिर कपिल नै लाग आई थी थोड़ी बहुत भूख भाख सी, नूडल्स मंगवा लिए। और के बतावै था बेरा ना के था, दो चीज थी खाण की, वो खा पी के ना बोल्या फिर चालांगे, हम हो लिए थे जाण खातर तैयार। 4:30 का हेलीकॉप्टर था म्हारा, तो बोल्या 3 बजे सी लिकड़ ल्यांगे। भाई उड़ै पहुँचणा भी है, फेर उड़ै कुछ तो और तैयारी त्यूरी भी होणी है। ठीक सै, तो मखा भाई चालो तो सारे जणे अपणा नहा धो के नरली की एक बैग में और एक एक जोड़ी कपड़े, रात नै बोल्या फेर उड़ै रुक जावांगे। अर तड़कै ही का फेर 11 बजे का अगले दिन का मतलब हेलीकॉप्टर, उसमें बोल्या फेर आराम तै आ जावांगे। तो अपणे ये कार्ड से तो सब पर थे, जो भी उड़ै जा रहे थे, सबको ही गळ में थे। अर मैं सोचूं थी ये म्हारा म्हारा ही सै, पाए फेर ये सब पर ही। अर बेरा कित पट्या मन्नै, बहुत दूर जाके ना उड़ै ऊपर लैन में लाग रहे थे ना, जब कपिल न्यू करै एक दो नै कि भाई म्हारी टिकट मिस हो जाएगी, हमनै जा लेण दो, जा लेण दो। मखा भाई न्यू जिसकै देखे ना उनकै गळ में पाए। मखा देखिए सारे हेलीकॉप्टर आळे आड़ै ही बैठे सैं, सबकै गळ में सैं। मखा ये तो जब बताए ना, बोल्या ये पास तो जो भी माता पै धोक मारण आवैंगे ना, उनके सबके बण रहे हैं। ठीक मखा भाई, तो पहले बेरा के भाई ये राशि हो जा, हंसी मजाक बण जा। तो ऑटो लेके हमनै होटल का गए थे अर आड़ै चल पड़े थे हम हेलीपैड पै आण खातर। अर बादळ अपणा जोर दिखा रहे थे पूरा, अर पूरी ऊंचाई पर चढ़ लिए थे जमाए। अर वा न्यू कहै बसे मैं इमें दिखूं हूँ, न्यारी एक तो छोटी सी सीट पा जाए इसनै, किस्से भी उस पर ऑटो में बैठे जब भाई हम तीन गैल न बैठ जावां, कपिल आगे बैठ जा रही है, म्हारे साइड में एक छोटी सी और ला रखी सीट, उस पर इसी राजी होके बैठै है। दादी देखो ये मेरी है, ये मैं भी बैठी हूँ सीट पर, खुश हो जा मतलब एक नंबर की। तो भाई 1.5 किलोमीटर का रास्ता था मेरे ख्याल में उड़ै आण का। तावळे पहुँच गए थे हम, 5-7 मिनट लाग गए, बस इतना ही टाइम लाग गया था। अर रुपया का बेगन सा राखै हैं, जड़ै भी ये टूर पैलेस हो है ना, इन पर बेगन सा हो जाए। दो डंग जाण के भी 200 रुपये, 400 रुपये, 300 रुपये, उस तै कम मतलब है नहीं, घणे लेवैं सैं। फेर भाई इसी बणी म्हारै गेल, उड़ै गए, ऑटो आळे नै बता दी थी या बात तो कि भाई कैंसिल हो लिया हेलीकॉप्टर तो। मखा क्यों भाई? बोल्या बादळ हो रहे हैं। फेर वो जाणा तो पड़ै, बोल्या ठीक है, मैं आड़ै ही खड़्या सूं, इतना तम जाके बात कर आओ। तो वो अगले बोले कि भाई कैंसिल करवा लो। बोल्या अगले दिन का भी करो। कपिल बोल्या, बोल्या अगले दिन का तो, अगला तो चालेगा अगले दिन तो। बोल्या अगले दिन तो चालेगा, फेर हम ईब थोड़े न पूछ सकांगे भाई, पाई म्हारे पै 5 बज रहे हैं, थोड़ा जाया जागा, वार हो रही सै। बोल्या तो ठीक है, तड़कै आ जाइयो 6 बजे, अर तमनै दे दूंगा टिकट मैं। अपणा उल्टे घर नै आगे, आड़ै होटल में आगे, आड़ै आंदे होटल आळा बोल्या, के रह्या? बोल्या, न्यू न्यू बणी। कपिल बताण लाग गया, बोल्या, ना, टिकट तो दें कोनी, 100% श्योर हूँ मैं इस बात में, वो कैंसिल करेंगे। फेर न्यू सोच समझ में पड़ गई कि भाई कैंसिल करेंगे तो फेर वा तो इब्बे करवा ल्यां, कदे तड़कै फेर बाट मरां जाके वो फेर कैंसिल कर दें। कई बार बैठ के बतला के अर कपिल ही ताक सी फेर चाल पड़े बूझण खातर। बोल्या, चलो तो फेर बूझ के आवां, के होगा, इसे बावळे बावळे काम करां हम भी, अर सारे एक से हो जावां। कोई मत न्यू नहीं हो, चारुआं में तै अक भाई एक जणा के बता दे, कह दे। फेर जाके न फेर बेरा पाड़न गए वे, बोल्या, पक्का कन्फर्म कर आवां उनतै। इतनै फेर हम अपणा बैठे रहे। मखा भाई चलो तो के करां, शायद घड़ी बाहर बैठ ल्यां, हांड ल्यां सीळे मौसम में। आड़ै फेर भी भीतर उसमें घुटन सी बण ज्या है। के रासा है भीतर रहण की, बाण कोनी ज्या तो बाहर आण बैठे। फेर हम इसमें ग्राउंड से में बारणा आगे बैठ गए, आड़ै वानू खेली गई, अर हम अपणा बैठे रहे, बतलाई गए, हंसी गए। दे मखा अपणा कैसा भी बावळा पावेगा कोई, जावां अर मखा काम नै भी पूरा ना करके आवां। न्यू चाली रही इधर म्हारी बात, अर अपणा किमे किमे हंसी मजाक करी गए। मखा माता रानी पूरे म्हारे मजे लेगी न जब भला होगी। मखा कैंसिल हो गया, एक बार फेर हो ज्या सै, फेर कैंसिल हो ज्या है, न्यू चाल रहा मखा सिस्टम। और देखो क्यूकर के जाइएगा। आ रही ताकसी एक सी न्यू कह, चलो चल पड़ेंगे, चलो चल पड़ेंगे, पैदल चल पड़ांगे, कोई बात कोनी, किम्मे बात कोनी। अर वो बेरा पट्या पाछे आंदे नी, तो भी फेर बेरा पाड़ के आए बाळक। बोल्या, ना, 6 बजे आ जियो, टिकट दे द्यांगे तमने जाण की। फेर न्यू सांस सा आया, मखा ठीक हो गया भाई, तड़कै अपणे पहुँच जाएंगे। फेर यो सांझ का टेम था, दिन में तो देखो दिखे भी कोनी था पहाड़, अर इब सांझ का देखो कितना सुथरा दिखे है। आड़े तो न्यू का न्यू ये जो न्यू लैन सी दिखन, ये तो रास्ते सै। लट्टू लट्टू चसदे दिखन, जड़े पिंक पिंक सा दिखन बीच में, ये लैन सी का है। उड़े वैष्णो माता का मंदिर सै, मतलब। अर जड़ में तो आड़े तो बैठ्या तो इतना दिखे कि न्यू जो माए जो लोवै सी सै। अर जितना भी माणस जड़ में जांदा जाओ, उतना ही दूर जांदा जागा। ए यो दिखा दिया जूम करके, यो सै माता का मंदिर बीच में। फिर भी रोटी टुक्का का टेम हो गया था, वार हो गई थी पूरी। रोटी तड़के तो जणू उड़े दे दी थी खुदियां की तरफ तै, नाश्ता करवाया था। अर सांझ की बोल्या भाई अपनी मंगाणी पड़ेगी आपां ने खुदियां ने, चाहे बोल्या खा आवां, चाहे आड़े मंगा ल्यां। तो फिर नीचे की सर्विस तो वो गए नाट, बोल्या रूम सर्विस है जी उड़े बरगी, तो नीचे अभी तड़के ला रख्या था, न्यू लाओगे के? बोल्या खाणा ना, बोल्या रूम में पहुँचा द्यांगे। आड़े मंगवाई फिर कपिल ने, म्हारे तो दो मग दूध के मंगवा दिए, आपका रायता मंगवा लिया और मटर पनीर की सब्जी, हर एक और क्या की थी, मशरूम की सब्जी और रायता। एक ट्रे इतनी बड्डी, दोनों हाथां में न्यू मसा मसा लेके आ रहे। मखा तो भाई घणा सौदा मंगवा लिया। न्यू ना बेरा मखा कपिल तने क्यूकर के मंगवाया करें, अर फिर वा चीज आधी खराब होंदी रहंदी बचदी, फिर उन खुद खाण की कोशिश करे, बचे जब फिर काल पावे, घणा खा ले जब। या दिक्कत माचा, थोड़ा मंगवाओ कोनी। और इस डब्बे से में रोटी थी, सारा सौदा पैक करके ना सुथरी डाल दे हैं जमा न्यू तो। और भाई आ जाओ, खा ल्यो, रोटी टुक्का जीम ल्यो सारे जणे। मन्ने तो आड़े बेड पे बैठी बैठी ने आड़े मंगवा ली थी अपनी, मैं नी हालदी मखा आड़े तो, मेरी तो आड़े दे द्यो। अर तम मखा इस पर मेज पे बैठ के खा ल्यो, तो मेरी घालण लाग रहा था कपिल। प्लेट में घाल दी थी सारी चीज। हमने फिर दादी पोतियां ने आड़े बैठ के खा ली बेड पर, उनने फिर सारयां ने उड़े खा ली। फिर बजा दिए हमने, केरा 12 बजा दिए होंगे, न्यू बैठे बैठे अपने बत्ते मारी गई। अर तड़के बखत भी उठणा, अक 4:30 बजे उठांगे, अर भी फिर तड़के नहाणा धोणा, अर 5 बजे चल पड़ांगे, 6 बजे का भी उड़े फिर टेम से 5:30 चले जाएंगे और पहले चल पड़ांगे, न्यू बिना बेरे की बातां में आधा काम भी छड़्या रहे। तो अपने सांझ के तैयारी श्यारी कर करके सारे कामां की, अर खा पी के न अर भाई जब सोए।